सतबीर भाई, आड़े पूछ लिया मैं। हाँ, यो ट्रांसफार्म धोरै। भाई, कौन सी गली सै बता दियो रे। लोकेशन मंगवा ले बाबू, लोकेशन ते बेरा लग जाएगा। ऐसा के, रुक जा। भाई, रैली लिकड़ण में कसर कोन्या रह रही रे। श्यामी आला इस गली में घर सै के? भाई, तू फोन कर दे, न्यू कर रे। अर किते लिहाज रह जा तो मेरी भाई। बाबू, फोन फान कोनी अगले धोरै, गरीब सै, पहले बताई नहीं थी उसने। क्यों दुखी हो रहे हो, अपणे घरां चालो। अरे तू चुप रह, सारे गाम में बेइज्जती हो जाएगी। अरे तू चुप रह, इब तो गाम में किसी ने बेरा पाटेगा कि ना बेरा पाटेगा, और खाली चाल पड़े तो बेइज्जती हो जाएगी। ठीक सै भाई। और बहू लेके चालांगे। अरे गलती तो तेरी है सारी, तू कोना किते तै। अरे 2-2 घंटे बात करया करदा, तन्नै उसके लक्षण दिखे कोनी अक पाँठ आवैगी या? पहले हमारे कानां को काट दे, या नौबत कोनी आणी थी आज। मन्ने इस बात का बेरा हो तो मैं सेहरा बांध के थोड़ी आऊँ उरे। इन फोनां ने तो नाश करा राख्या सै, हैं? 2-2 घंटे बात करने और फिर भी वो आगली गली चालगी। अरे मैं नाट्या करदा, भाई, रहण दे पंगे, और मैं सुथरी टोह दूंगा किते। ना, मेरै पसंद सै, देख ली तेरे लिए पसंद है, बाबू की खराब माटी करके धर दी। किम्मे को मन्नै इन बातां का इब। तू ए बेरा पाड़ ले, थारे घरां फोन करके, कोए मामा फूफी में रिश्तेदारी में और छोरी हो तो। तो सतबीर कह ना यार, इस गली में तो घर सै वो, हैं? रथ बिना धाम कोन चालो, ये गाड़ी में बैठ के चालो के, यो दो डंग पर घर सै। चाल गाड़ी में चाल, उड़ती के जुल्म हो जाएगा। आ गाड़ी में क्या करेगा भाई चाल के? चल तो सरक लो आगे ने। चलो। ठीक है। और उड़ै जाके साची बताणी है, कदे ना बात नै दाबा चित्ती करै बाबू, मैं बताऊं बात तन्नै। बाबू, आपां उनकै जा तो रहे हाँ, पर अंकल तै न्यू कहवै था उनकै फोन भी कोन्या, घणे गरीब हैं वे ते, क्यूकर सूत बैठेगा अपणा अर उनका? चुप हो जा छोरी, किते ना माटा डोर चाहिए हमने ब्याह में, गरीब सैं तो के बात होगी, अपनी जात बच जाएगी। ठीक। इसने धमकाण लाग रहे हो, चाल क्यों ना पड़ो? ए साची कहवां सां, अमीराई नै पार गेर दी। तो कोई बात ना बाबू, तो चाल पड़ो। आड़े खड़े रहोगे अक गंडीगोभी के? आ जा भाई। अगले चाल दे, है कोनी ना। माँ, 1 घंटा हो गया मन्नै मैगी की कहे, बना दे। ए बेटी, यो पाणी गरम हो जावे है और यो फिर तू नहा लिए, मैं इतणै तेरी मैगी बना दूंगी। तो माँ, के चूल्हा पे बनाओगे, गैस पे बना दे, 2 मिनट लागेंगे, मन्नै भूख लाग रही है। हाय, सिलेंडर बेरा कितना महंगा हो रहा है, 6 महीने चलाऊंगी बेटी। के बात, एक मैगी बनते सिलेंडर खत्म हो जाएगा? बेटी, चूल्हा में आग बाल राखी है, इस पर कढ़ाई चढ़ावती, 1 मिनट में मैगी बना के दूंगी तन्नै मैं। माँ, मन्नै भी दिखे चूल्हा में आग बळ रही है, फिर यो इतना बड़ा भांडा तो तन्नै पाणी का चढ़ा दिया, 1 घंटा में तो यो गरम होगा और फिर तू मैगी बना के देगी। बेटी, पाणी हो रहा है नहाण जोगा, नहाया तू। ठीक सै तो। अच्छा, मैं न्यू कहूँ थी वे रुपये आ गए, वो कह के गई थी वा छोरी, वे किताब आ गई तो ले आऊँ जाके। देख बेटी, रुपये तो आ गए, एक काम कर, तू किताब लिया, 1 महीना दूध बंद कर दूंगी मैं। दूध क्यां तै बंद करेगी? तो फिर वो मांगण आली तैयार खड़ी रहेंगी, घर ना आई जाएंगी म्हारे दूध के रुपये। 1 महीना ना पीवांगे ना तो किमे वो कोई नहीं। और तेरी किताब जरूरी है बेटा। ठीक सै तो दे दियो मेरे तै रुपये। हाँ, ले। किताब लेनी सही में जरूरी है माँ। ले जाइए बेटा, मैं कद नाटू हूँ, पहले तू सै मन्नै। यो ए घर सै भाई बंदी का। आई। ओ, अजय पंडवा घर यो है के जी? हाँ, के बात होगी? कौन सा बेटी? बेरा कोनी माँ। आ जाओ। बेटी, दूध तो कोनी है, इतने आदमी आ गए। तो के करां माँ, पाणी प्या द्यां? हाँ। मन्नै तो है ना, इसा ढंग लागे है, गाम में बरात आ रही सै, और तेरा बाबू के जानकार पावेंगे ये जब आए सै। माँ, ये बाबू खातर ए बूझे थे, मतलब गेट खोल्या जब न्यूए बोले अक अजय कुंडू का घर है के, तो बाबू के कोई जानकार पावेंगे। वो पावेंगे। बात कर ले एक बार तू, चाल, मैं पाणी ल्याऊँ। ठीक है बेटा। राम राम जी। राम राम जी, राम राम जी। राम राम जी। जी, मैं तो सतबीर नै घाल लिया सूं आड़ै। सतबीर जी, मैं किमे जाणी कोनी। जी, वो रिश्ते राश्ते नहीं करवाया करे सतबीर, उसने बताया था थारा घर, उसने भेजे। हाँ जी। अच्छा जी। हाँ। और बहुत घणा जरूरी काम आए थे जी हम तो किमे। तो के काम आए जी, बताओ मन्नै। काम तो के आए थे जी, बस बताण जोगी भी कोनी, किस मुंह तै बतावां। आज छोरे की शादी थी और ब्याह खातर पूरी बरात अर भाईचारा सारा जा रहा था। हाँ। और आगे वा छोरी भाजगी और ब्याह खातर भाईचारा सारे जने आ रहे थे हम तो, और वा छोरी भाजगी आपकी गाम की। अच्छा, ये वो तो गाम के नामी आदमी थे, खाता पीता परिवार, और या के बिजली पड़ी? हम भी खानदानी आदमी हाँ जी, भगवान की दात क्यां की कमी कोनी म्हारे घर में, बस यो ही दाग लाग्या म्हारे तो। चाला हो गया भाई ये तो। और मैं तो जी आपका आगे हाथ जोड़ू हूँ, सतबीर ने ना आपको एक लड़की बताई सै, और बोले ओड़े चले जाओ, और या ही बिनती, आपकी लड़की का है ना रिश्ता मेरे छोरे के लिए कर दियो आप। ना जी, देखो जी, उस कुणबे गैल थारा परिवार जुड़या था ना, तो जी म्हारी थारी जोड़ी बणै कोनी, हम तो गरीब आदमी सां। इस बात का तो बेरा है जी, फिर हमने नू बेरा पट गया, पीसा तै प्यारी इज्जत हो है। कहना के चाहो हो जी थम? कहना तो नू चाहवां हाँ जी, आपकी लड़की का रिश्ता है ना म्हारे छोरे के लिए कर दियो। या बात सै जी, और कित्ते बड़न का रास्ता कोनी म्हारे पे, और मेरी लिहाज राख दियो जी। और मैं तो जी आपके पाँव पकड़ूं जी, देख। ना जी। आपने तो बेरा सै, मोड़ बंध्या पाछै है ना, बहू घर में ले जानी जरूरी हो सै। इब कड़े कड़े दर दर हांडांगे, कित्ते बड़न जोगे कोन्या जी। मेरा परिवार है ना, गाम में मुंह दिखाण जोगा कोन्या रहेगा। जी, हाथ जोड़ू हूँ मैं, थमने या ये पगड़ी सर पर तार के ना और पैरां में रख दी, यो तो सर का ताज हो है। फिर थोड़ा हा टेम दो जी मने, बैठो जी थम, बैठो जी। टेम में तो कोनी जी म्हारे धोरै, आप नू बताओ, छोरा मोड़ बांध के आ रहा, बहू ने घर ने लेके बड़ूंगा जिबे तो जाण जोगा होऊंगा। बैठो तो जी, इस बात ने भी हासिल कर लेंगे, बैठो। बैठ जा बाबू, थारा यो शान जिंदगी भर रहोगा जी। देखो जी, मेरी छोरी इब घर संभालण लायक सै कोन्या। इसी साम बोलो जी। जी मैं ठीक कह रही हूँ, मेरी छोरी में इब बालक बुद्धि सै। कहण का मतलब यो है जी, ओढ़ना, पहरणा, बोलना, चालना, इस बात आप घबराओ हो ना? हाँ जी। तो इस बात की आप चिंता ना करो जी। आप म्हारी इज्जत राख दो जी, हमने कोई समस्या कोनी। म्हारे देखो, मेरी बाहण भी एक कुंवारी बाहण आगे, अर या मेरी घरआली है, या मेरी माँ बैठी, थारी छोरी पे पाणी का गिलास भी कोनी ठुआवां हम। अर वो क्या करें, नौकर कोनी चाहिए, हमने बहू चाहिए है जी। और भी बात घणी है जी, थोड़ी ही मेरी बात भी ध्यान तै सुन ल्यो। हमने जी किमी ना सुनाओ जी, म्हारी सुन ल्यो। हाथ जोड़ूं तेरे आगे, जो बात कही सै ना, या मान ल्यो जी आप। आपकी बेटी ने क्यां का दुख कोनी होगा। छोरा सात वचन भरे भरेगा, मैं भी सात वचन भर ल्यूंगा आपका आगे। चलो जी, ठीक सै। तो करवा दो जी छोरी की तैयारी जी। तो छोरी तै तो बात कर ल्यूं एक बारी। कर लियो जी। हाँ। और छोरी के जी आपकी बात न मोड़ेगी। और घर में क्यां की कमी कोनी जी, आपकी बेटी राज करेगी। ठीक सै जी। हे परमात्मा, गाड़ी साल की से डाल दिखा, गाम में बड़न जोगा हो जा। घलगी बाबू, या तो सलाह है। गरीब माणस बढ़िया हो, घणे पीसे आले तो मैं तो नू हूँ। ठीक है। ठीक सै बेटा, अड़े संजोग था इसका। भाई जो पल्ला पकड़ रही हो ना, वाह हो, इसकी ना, ईसा पल्ला पकड़ रखा था। हाँ, बस, वो बदनामी होनी थी, अगले की मारी थी। ये पागलिया क्यों हुई, हम अपनी तो इज्जत रह जाएगी, जै सोल घलगी तो। हे माँ, एक बात तो है, भली ये लुगाई थी जिसने अपनी बेटी घाल दी, ना तो अपनी भुंडी बेइज्जती हो और गाम में। ठीक है प्रीति, गाम में मुंह दिखाण के लायक भी ना रहवां। मुंह दिखाण के लायक, किसे तै बोलण जोगे ना रहवां, कौन बोलण दे रे? और ऊपर तै तमने बेरा इतना बढ़िया खानदान, इतना बढ़िया घर बार, काल ने कोई भी ना बोलण दे, नू कह, देख इन गेल तो नू बणगी, किमे कमी होगी, नू ना देख्या करे के बात सै के नी, गए किमे ना किमे कमी होगी, छोरा में होगी, घर में होगी, माँ में होगी, क्यां में तो कमी काढै रे। हाँ, नू कुछ काढै रे, अपणे में काढै रे वो। वाही चीज तो नू ना देखे कि छोरी ने इतना बड़ा कदम ठा लिया। आए बेइज्जती तो उनकी भी हुई सै, निरभाग क्यों गई किते है, ए माँ। सोच के देख तू। वाही बात सै माँ, आपकी गलती कोनी, बेटी गलती है। बेटी ने इतना बड़ा कदम ठाया, एक बार सोच तो ले यार, कम से कम सब किमे तैयारी कर रखी, ब्याह आले दिन चली गई। जब उसने जाणा ए था तो पहले मुंह माथा फूंक दे यार, इसा काम तो ना बने रे। अच्छा, न्यू कहूं थी, तन्ने लत्ते ना बदले बा? ए माँ, बदलूं थी मैं, रसोई काम कुम करण लागी थी। और मैं तो न्यू कहूं थी, प्रिया ने भी ना बदले इब तक लत्ते, मंदिर में बैठी है। ए बेटी, तो उन्हें तू बता, न्यू बेबे लत्ते बदल ले, और कह दे उसने, दूसरे पहर लेगी। कोई ना, मैं कह दूंगी। नू तो माँ घणी भोली सी लागै, तेज तो ना है। एक बात और सै, उस तै काम कुम कम ए बताइए बेटी, क्योंकि उसने करोड़ा कोनी, उसकी माँ न्यू ए कहवै थी। माँ, तम तो बावली बात करण लाग रही हो। एक बात बताओ, जब प्रिया ना आई थी, जब भी तो काम बण्या करता। और रही बात काम की, कितना ही काम हो घर में, मिल बांट के मैं और पूजा करांगे। आधा घंटा भी ना लागा काम करण में। जब वा काम की कहवे ना, आ जीजी मन्ने काम बता दे, तो नाट जाइए उसने। अर घेर का तो मैं अपना आप कर लूंगी, ठीक सै ना? ए माँ, तन्ने भरोसा ना है के मेरे पे? पहले भी कितनी सुथरी ढाल मैंने घर सांभ राख्या था, तो उस तरह रखूंगी। हाँ बस यार, फिर लोगां ने तमाशे ना दिखाइयो बेटा, बाण बाण बन के रहियो। ए माँ, तू उरे बैठी रह, कम तै कम इन गागू ने तो बजा दिया कर, ये मारे मूरे क्यों रहे? और तू भी उरे बैठी रह है। किमे आट कोनी, तू कोनी मारे यो, आपे कस के चल्या जागा यो। फागड़ सै, चल भाई। और मैं तो न्यू कहूँ थी कि चलो भीतर ने रोटी खा लियो। बणा आई के तू रोटी? रोटी तो बणा दी मन्ने। वो तो प्रिया तेरी आ रही है, तो दे दे पहले। तो लत्ते तो ना बदले, लत्ते लाते बदल लेंगे जब खा लेंगे ना, हम तो रोटी तो बणा दी, घाल के दे दूंगी। ठीक सै तो बेटा, चल, चल लांगे। अर माँ। हाँ। एक बात और, मेरे तो इतना चाह था अक मेरे देवर के ब्याह में नू तैयार होऊंगी, नू कपड़े ल्याऊंगी। अर देख माँ, सारे चाह खत्म हो गए। इसी बनी। कोई नहीं बेटा, थारे कोई इसी का छोरा होगा ना, सारे चाह उसमें कर लिए, नी पूजा रही बे, पूजा ब्याह करांगे, हैं? फिर उसमें कर लियो दोनों। फर्क तो होवे है। चलो, कोई बात कोनी। कोई ना, चलो तम, उरे गागू हांडे हैं। कोई ना, गाम में किमे कोनी, मेरा रोज की बैठक सै यार। कोई ना। चल, आजा। अच्छा, एक बात पूछूं आप तै? मतलब, जिस छोरी गेल आपकी सगाई हुई थी, उस तै बातचीत भी होती होंगी आपकी, तो फिर उसने कदे नहीं बताई या बात कि मैं किसी और ने पसंद करूं या किसी और तै ब्याह करवाना चाहूं? आजकल तो बता दे हैं, फ्रैंक रहे हैं सब। हाँ, बताई थी उसने, मैं किसी और तै प्यार करूं। फिर भी आप बारात लेके चले गए, आपने रिश्ता तोड़ा क्यों ना? बस इज्जत के कारण। मन्ने उसतै या भी परमिशन दे दी थी कि तू शादी के बाद चाहे उसतै बातचीत रख लिए। किस तरह हो सका है पर, अर एक सिर्फ इज्जत का कारण इतना बड़ा कदम ठाणने जा रहे थे आप। सोचो, अगर उसके गैल आपका ब्याह हो जांदा तो पूरी जिंदगी खराब हो जाती आपकी। या चीज सोची आपने? हाँ, मन्ने बेरा है इस बात का, पर म्हारे बाबू ने एक ही चीज सिखाई है, इज्जत तै बड़ा कुछ ना होंदा। फिर भी सोचनी चाहिए थी आपने। बाकी मन्ने भी आप तै बहुत सारी बात करनी है। घर ने माँ भी बताने की कोशिश करे थी, पर माँ बतावे थी आपके बाबू ने कुछ सुनी ए कोन्या। हाँ बता, के बात है, के बतावे तू? तू टेंशन ना ले, मैं हूँ तेरे साथ। तेरा मेरे घर पे बहुत बड़ा एहसान है। माँ, एक बात बता, मैं कितना एक काम करूँगी नू? उसका तो कोई मतलब ए ना है। चलो कोई बात ना, उसे काम ना आता, कम से कम सीख तो सके है। सब दिन किताबां ले बैठी रहे, किताब के खाण ने देऊंगी इसने? के बताऊं बेटी, सोचूं तो मैं भी सूं, और देखूं भी सूं मैं। अक भाई सारा दिन किताबां ले बैठे रहे है। अरे भाई बाची, नौकरी लग जाएगी तो भी काम करना पड़ेगा। रोटी, बर्तन, कपड़े, ये तीन चार काम तो इसे हो हैं। चाहे कितनी बड़ी नौकरी लग जाए, काम करना बहुत जरूरी हो। अरे एक बात बता माँ, जब दूसरी आवे अपने घर ने, वा के काम ना करे, सारा काम करे। करे रे बेटा, पर करम में या लिखी थी, या आनी थी, या आगी। अर एक बात और सुन, मन्ने इसकी माँ तै न्यू ए कही थी, भाई हमने बहू चाहिए है, नौकर कोनी चाहिए। इब मैं किस मुँह तै कहूँ इसने, बेटी तू काम कर ले। तो मैं नू थोड़ी कहूँ कि तू सबका काम कर, खुद कर, आर्यन का तो कर सके है। तो ये बात आ शर्म ना आती उसने, वा तो खुद खाट बैठी रहे, अर मैं सब दिन काम करी जाऊं। चलो ठीक सै, 10-15 दिन का होया है, फिर 4-5 महीने हो गए ब्याह ने, इब भी काम ना करती वा तो। ना तो ये तो बात आर्यन ने भी कहनी चाहिए। और मैं तेरे बाबू तै करूंगी बात। कितने दिन चलेगा यो? वाए बात सै, मजबूरी थारी होई, बिरान माटी मेरी हो रही है। इब नू तो है कोनी बेचारी, ठीक सै पूजा काम करे है, लेकिन नू थोड़ी के सब दिन धंधा फूकी जाएगी बस घर का। घर का हो जाए, घेर का हो जाए, बाहर का हो जाए, थोड़ा काम हो माँ? अर माँ, पूजा की पढ़ाई खराब होने लग रही है। घर का काम करेगी के पढ़ेगी, एक ही काम हो, के तो काम करवा लो के पढ़ाई करा लो। ये बेचारी सब दिन काम में दुखी हो ही रहे है। ठीक है बेटी, मैंने पूछी थी पूजा तै, न्यू बोली माँ के करूँ तो प्रीति भाभी एकली दुखी हो जाए, मेरा जी बळे है, फिर काम में तो लगना पड़ेगा गेल। ए माँ, पूजा इतनी सोचण लाग रही, जब प्रिया इतनी सोच ले तो कितना बढ़िया काम हो जा, किमे दिक्कत ही ना हो। और नू तो है कोनी कि माँ घणा काम हो है, जब सारे मिलके काम करें ना, बेरा भी ना पाटा काम का। तू हरीश ने कह के देखिए, हरीश ने आर्यन तै बात करेगा, के कहे आर्यन देखां। मैं के बात करूँ माँ, मैं तो फंस रही हूँ, किसी ने कह दूँ तो मरगी, ना कहूँ तो मरगी। तो बेटा तू हरीश ने तो कह सके है, भाई तू आर्यन तै बात करे, भाई थोड़ा घणा काम सीखे या, और के बात हो सके है, या बात हो सके है। मैं तेरे बाबू तै बात करूंगी। आर्यन भी याए बात कहेगा, अक भाभी मैं के करूं, पहले तो तम ए कहो थे कि हमें नौकरानी ना चाहिए, बहू चाहिए। ये फंस रहे हो, फंसे रहो। और वा ए बात सै, पूजा भी क्या एक दिन की है, कर दोगे 1 साल में, कर दोगे 2 साल में, कर दोगे, चली जाएगी अगली। अगले घर तो जाणा ए है, ब्याहण जोगी तो हो ही रही है। ठीक है, इब का इसके पेपरां में लागै जीरो नंबर आओगे। हाँ, बहुत बढ़िया सोचा है माँ तू तो। सच में तो ये पढ़े कोई सै, या सोच के देख ले तू। एक काम कर, इसने तू न्यू कह, पूजा तू पढ़ लिया कर। मैं तो भतेरी कहूँ, मानै ए कोनी। अक भाभी कोई बात ना, काम करा दूंगी, काम करा दूंगी। काम तै घर थोड़ी चालेगा। एक काम कर ल्यो, घेर का है ना, बिल्कुल भी तम ना देखियो। घेर का काम सारा मैं करके आऊंगी। तौलिए का ध्यान कर ल्यांगे, न्यू कर ल्यांगे। ए माँ, तू भी ना देखी जा मेरे पे काम करती। जी दुखी पाओ मेरा, बूढ़े हाड हो रहे हैं और तेरे पे काम करावांगे। कोई दिक्कत कोनी बेटा, अपना घर डाटना हो ना तो क्यूकरे डाट ल्यो, ठीक सै ना? लाग जाएगी भाभी काम का, कोई बात ना। किमे तो देखेगी, अगर मेरी सासू काम करे है और मैं जाके घेर में काम करवा दूँ, और नहीं तो। ना देखे, उसने कोई मतलब ना है कौन काम करे है, के ना करे है। सवेरे उठेगी 10-11 बजे, अपना खाओगी रोटी और पढ़ेगी बस। के वा ए बात है माँ, बढ़िया घर मिल गया। जब घणे नखरे होगे, देखा था ना घर किसा था, के भूंडा घर था, अपने तो पासंग में ही कोन थे। वा ए बात सै, मजबूरी का नाम गांधी है। बस तो फिर सोच के देख तू ही, उस दिन न्यू ए आ जांदे तो कित बड़ते आप ही। अड़े तो मर होगी अपनी। न्यू आ जां तो भी ठीक थे, बेइज्जती तो होनी थी, भी बेइज्जती हो रही है, अपने पासंग में थोड़ी सै या। आपां कित अर वा कित। कोई ना, तो मैं है ना गां नै पानी प्या आऊँ सूं, तू अपना घर का और मैं प्या दूंगी, बैठी रह। पड़ोसियां का काम सै भाई, पड़ोसी तो कहेंगे, कहण दे उनने। तो नरा नरी न्यू सुख करा में भी काम ना चाल्या करे बाबू। और जो बेइज्जती होनी थी वा हो ली। माड़ा मोटा सरसराट तो चाल रहा है गाम में, सबने बेरा पट रहा है कि इनके गेल के बनी है। इसकी माँ ने जमाए न्यू कही न्यू टपाए दिया, बता। टपा दी, अपनी लिहाज राख ली, न्यू तो देख ले, हैं? तेरे तो उस दिन का यो रट्टा लाग रहा है, लिहाज राख ली, लिहाज राख ली। इतनी बड्डी बात भी ना थी, के लिहाज राख ली बता? ब्याहनी तो थी है उसने, हैं? इतना बढ़िया घर में आएगी, सारी चीजें ही मौज है, गाड़ी घोड़ा साधन संपन्न आदमी सा। हाँ भाई। थोड़ा बहुत तो सामान लेना चाहिए था इसने। ओ बेटी का बाप है, न्यू तो ध्यान कर ले, उसका आदमी का साया कोनी सिर पे, विधवा लुगाई सै वा। मैं वो हूँ, इतनी चातर, इतनी ढोंगण लुगाई सै वा, सारी चीज है उसका जुम्मे, ठीक है। आदमी आदमी मर रहा होगा, भाई, पल्ला ही मर गया गाम में, गाम राम होगा, रिश्तेदारी होगी, उसके भाई भी सैं, तो और भी सैं। अरे अपना भगवान का सब क्या है, मौज सै भाई घर में, इसी चीज है कोनी जो अपना ना हो, फिर आप क्या है तो लालच में बड़ना है। पातला की धरती गड़ी थी जिस टाइम पे जणा जणा के धोरै फोन करूँ था, अर किसे रिश्तेदारी में छोरी टुवा दो, ये मारा है जबान है। मैं वो गेल कोन था मेरे? ना पावर ने तो सही रहा रे। तन्ने मेरी अक्कल काढ दी उस टाइम, पता है, बंद रही थी मेरी भी। ना पावर तीब तक ना बढ़िया जा रहा है, कोई छोरी दे तो दे, ना भी दे, कोई खड़े पा। पैदा लागा छोरी। मैं वो पहले चाल्या करदे, डोंडरे को सारा बांध के छोरा चल्या गया, तो मतलब मोड़ खाली नहीं आना, बहू लेके आओगा, नहीं इतना बाहर रहोगा। कोई को नहीं पूछ रही, मोड़ ने टेक दे यार, गाम का गोरू है, टप दे आ जा, हमारे बढ़िया रिश्ता सूत बैठे जिब कर लिया अपने। या ही सोच राखी हो। और मैं तो भाई दिन धन धन मांगू कोन्या, और अपने भगवान दात है ना, सारे अपने खुश रहो अपने, और सारा काम कर ले, कर ले। मैं कहूँ घणा जिंदल बनन रहन दे तू, माड़ा मोटा अपना पल्ला ढकया जाएगा, इज्जत रह जाएगी। इसकी माँ ने कह दे कि मैं अलमारी उलमूरी, बेड बूड आजकल घणा महंगा तड़का दुआ देगी। एक ढूंढ सराण का है, उसने बेच देगी वा, फिर परस में रहोगी। किस करेगी भाई गाम में वा? ये बात है बाबू। घर ना घाल ना जाए, कौन सोपे सापे ठाडा कर भरया, क्या है का? तेरे मुंह तै बात बात में जमा सौ की सौ काम की बात लिकड़ी है। देख, ना तो इसका भाई, ना इसका बाप, ढूंढ तो सही इनका, ढूंढ भी कोई दी, के दिक्कत लाग गई? इसकी माँ रह लेगी ते आश्रम में, के टेंशन सै बता? क्यों रह लेगी भाई आश्रम में? हैं? तो फिर उसने के जड़ गड़ रही, उसकी के नाम ना चाल लेगी उड़े, बता। लाग लिया घर सै। मैंने को बिकवा दे, दे के दाब छी तू। अब मेरी औलाद हो, इसी घटिया सोच भी क्यों रखो सो बोलिया? ठीक है, खामखा की बात करने लग रहा, बता। अमीरी गरीबी अपना यू तो पैर हो सब भगवान का, क्या किस्मा जाया करे। तो फिर बात ना सै। न्यू बता, वो छाती पे धर के ले जाएगी, कल वो मर जाएगी तो भी तो सबकी मेसे का सै, अपना ही तो सै। पाछा लिया यो मेरा भाई, ले आओ तो धरी गोद भर लियो। पाछे इज्जत के झंडे उड़ जाएंगे, बता। हाँ। पाछे इज्जत बचाए कोनी की आई ना आई, बता, बात बराबर रहोगी। हाग लिया के काम आवा पाछे? मन्ने उस तै न्यू कही थी, छोरा सात वचन भरे भरे सै, मैं भी भरूं सूं सात वचन, तेरी छोरी ने कोई दुख कोन्या होगा। सात वचन तन्ने भर लिए, सात उसने भर लिए, सात मेरे भरवा दे, पूरे 21 हो जा रे। बोलण जोगे राह कोनी है रे। तन्ने ही भर राखे वचन, मन्ने तो कोन्या भर राखे। मैं मिला दूंगा फोन से, तू कहोगा तो। इस फोन नै ना गोज में घाल लिए, काढिए ना, किमे जरूरत कोनी फोन मिलाण की, ठीक सै? हाँ, थोड़े घणे दिन जीऊंगा, मन्नै रह लेण दो मन्नै, क्यों खामखा बेइज्जती करवाओ सो? अर ये कौन सी इज्जत बणन लाग री, बेइज्जती कोनी होंदी, बता। सारा गाम में न्यू हो सारा गाम में न्यू हो रही है, नंगड़ घरां की ल्याए, मोल की ल्या रे सैं, कोई न्यू कोनी कहंदा ब्याह करके ल्या रे, सबके मन में न्यू पीसे दे के ल्या रे, मोल की बहू सै। फिर न्यू बता दे ना, वो गाम तेरे आगे रोवै सै के मेरे आगे कोनी रोंदा वो गाम है। तन्नै ही मिलै सैं यार तेरे साथी। आगे पाछे तेरे भी खूब कह सैं। न्यू कह सैं, कह सैं। कोई किसे नै ना कही सै, म्हारी मन की मर्जी। मन की मर्जी। न्यू होया करे मन की मर्जी। मन की मर्जी तो चालण कोनी देंदा, जो मन की मर्जी है वा तो। तन्नै बेरा कोन्या, स्याणे आदमी न्यू कहा करै, दुल्हन ही दहेज हो सै। छोड़ दे ना तू, दुल्हन ही दहेज हो सै, तेरे तो ये बात है बाबू। मैं आज नै पाणी पिया, न्यू कड़ै जा सै, घेर की चाबी ले जा ना, टंग री खूंटी कै। इसा ही मरदी होगी वा। बेच दे डंगरुआ नै। यो भी टूट गया। हे भगवान। टंकी में पाणी कोनी चढ़ा था के? पाणी तो चढ़ रहा है, लेकिन इस टूटी में आ ना रहा, बेरा के दिक्कत हो रही है। ये तो बालक की मूत भी धार चालता पा जाए इसतै तो। तमनै वही बात होंगी सदाए। तो देख ले तो जमा टोपे टोपे आवे टूटी में। छोड़ दिया के यो? टूट्या पड़ा है, के बेरा किसके काम है ये? संभाल के राख ले चीजां नै, ठीक है? उस पर तो सै कोनी किमे नांगी बुच्ची पे, सारा सामान तेरा तोड़े सै, धमका कोनी सके तू उसनै। तो इस घर में एकली थोड़ी हूँ मैं, और भी हैं, वे भी संभाल सके हैं। अच्छा, और बातां छोड़ो, मन्नै एक चीज बताओ, करी तमनै बाबू तै बात? कही थी बाबू तै मन्नै, कानां में काढ दी सै। माँ, तू कर ले इसकी माँ तै बात, ठीक, माड़ा मोटा सामान ले आवे। के सामान ले आओ थी? सामान सून ना ले आओ। चलो कोई ना, ठीक सै, जिसा भी घर परिवार, काम तो कर सके है बराबर माँ के। सब दिन किताबां में बड़ी रहे, किताब के खाण नै देऊंगी इसनै? उरै नू ना दिखे, सब दिन मैं दुखी होई रहूं एकली। घर तो नंगड़ था ही था इसका, कामचोर भी सै या तो, इसनै ना दिखे किमे भी काम है। अर मन्नै तो लागे कोनी के बसावेगी या, उजाड़ेगी आर्यन का। अरे इसा के बसणा हो था अर के उजड़ना हो था, मैं तो न्यू कहूँ इसकी छाती में पा लाए रख्या कर तू। के छाती में पा लगाऊं मैं? कहूँ जिब माँ भी नू कह दे है, अगर अपनी तो मजबूरी थी, तू तो समझ जा, सारी चीजां मैं फंस रही हूँ बीच में। अच्छा, एक चीज और बताओ। ये मजबूरी का नाम दे के भाई सा ठाडा श्यान टेक दिया इन्नै तो। कदे भी किमे काम की कह ल्यां हाँ, तो नू कह दे मजबूरी थी, हैं? बाबू नै किमे इनके घर तै लेण की कहूँ हूँ, तो नू कह दे मजबूरी थी, के तो सारी उम्र गुलाम थोड़ी रहांगे। तो के करां? और तमनै बेरा है, घूमण जा रही है आज मैडम। हैं? हाँ, शिमला। अरे तेरा नाश हो जा तेरा। शिमला, ब्याही तै कदे बाहर गई कोनी नै। औकात सै इनकी शिमला घूमण की, हैं? दिल्ली का लाल किला दी देख्या कोनी होगा, बता। जो भी का पढ़ना भी खानाबदोश है। बता, शिमला के हाथ ले जा था उसनै? गलती सारी आर्यन की है, दूसरां नै किस तरह के कह दिया जब अपना सिक्का खोटा है। अरे बेहुदा नै यार, लुगाई के दिखे, रिश्ता का किमे दिखता है कोनी, खामखा बुरा खलड़ा पाछे पागल हो रहा है। माड़ी मोटी शर्म लिहाज होया करे, उठ बैठ होया करे किमे। हम कहां बात तो सुणता है कोनी, नू कोनी भाई ना थोड़ी करड़ी राखूं, घर तै किमे मंगवा लूं, हैं? तो के करां, फंस रहे हैं आपां, किसे बळ के कोनी। अर नू बताओ, जब थारा लगन आया था, जब आर्यन की भी गुट्ठी थी, अर इब तो किमे भी ना आया। चलो उसका ब्याह होया है, कम तै कम टूम तो घालनी चाहिए थी इसके घर क्यां नै। मेरी चैन कर दिया रे, और नहीं तो पजेब हो जा रे, किमे भी ना कर राख्या। इनके भरोसे के दिन चैन पा रहा तू, ठीक? या तो तू गळ में पा रही है ना, या और काढ के देणी पड़ जाएगी। मैं क्यों दूंगी, मेरे घर क्यां नै दे राखी है। हाँ। और फिर भी हक तो बणे है इनका। अरे ठीक सै, चलो छोरी तो ठीक सै, इसकी माँ की कती शर्म डूब रही है, इसकी माँ नै कती शर्म ना आई। ये माँ तो काए गए घर आ गई सै, इसके बेरा पड़ा था मन्नै, इसका मामा का भी किमे जुगाड़ ना है, मंडी फैल सै, और कोई और तरकीब काढांगे, घणी भड़क ना ले तू। बाकी तू तेरे सामान का हाथ ना लाण दिया कर, तू खींच के रख्या कर। के तरकीब काढूं, नू तो बता दो। अरे मैं करूंगा किमे न किमे जुगाड़। माँ तै बात करी, माँ भी नू ही कह थी कि किमे ना किमे सोचांगे बेटी। कद सोचोगे? जब यो घर खराब हो जाएगा जब सोचोगे के? कि मेरे घेटी में उठाए तो मैं मर जाऊं। अरे रुक जा, क्यों खामखा दिमाग खराब करे सै बेमतलब में। कोई ना सुणता इस घर में मेरी, पागल हो ली मैं तो इन्हें कह कह के। के देखे न्यू? एक बै नूनै अर एक बै नूनै। नू देखूं, कौन सा काम करना हो मैं, कौन सा कर लागूं, पर मन्नै तो कोई सा ही ना बेटा, आता। ये गोसे हैं, ये पलट ले। ये हाथ मारूं, वो ही गोसा फूट जाए, के करूं? न्यू देख ले तू, सूखा कौन सा सै, पलटण का कौन सा सै? इब नू किस तरह बेरा लागेगा कि सूखा कौन सा, आला कौन सा? ऊपर तै तो सारे ही सूखे हैं। ठाण भर ले। माटी में झाड़ू नी काढणी ना आती, फर्श पे काढी हमेशा। घर नै तो झाड़ू पोछा करूँ ही हूँ मैं। कांच के महल में रही सै के, जो झाड़ू कोन काढणी आवै तन्नै माटी में? मतलब के माँ, कहणा के चाहो थम? कहण का मतलब तू समझी कोन के मेरा? ए बेटी, झाड़ू आड़ै काढणी सै, माटी में झाड़ू काढ्या करैं, डांगर आड़ै बैठ्या करैं। हाँ, पर डांगर हमने कदे राखे कोनी ना ज्यातै है, कदे आया ही कोनी काम करना। कै महीने हो गए तन्नै अपणा आए? आए तो 4-5 महीने हो गए माँ, पर घर का भी तो काम सीख्या है मन्नै। सारी बातां छोड़ दे, तेरी माँ तेरे कान देखदी ए कोनी के? पहले तो आड़ै बैठ। एक बात बता तू, जब तेरा ब्याह करे साल 2 साल में, तो किमे तो खर्चा लावै वा। हाँ, तो फिर इब तो अलग सिचुएशन में ब्याह होया है ना माँ। अर ऊं भी, इब तो मेरी पढ़ाई पे ही खर्चा लागण लाग रहा था। ब्याह करर तो किते गूठे टेके मेरी माँ तो, के धोरे थोड़ी थे म्हारे। फिर वो गूठे इब टेक लेगी, इब दे दो हमने। इब तो ब्याह हो लिया, इब के जरूरत रहेगी इन चीजां की? तेरा खर्चा है के रह गया तेरे घरां? तेरी माँ एकली ए तो सै। हाँ, तो फिर मेरी माँ की भी कौन सी तनख्वाह हो है? 3000 रुपये बुढ़ापा पेंशन ए तो आवै है। के बात है? नू कहते किल्ले क्याल्ले वो कोनी थारे? किल्ले हैं, पर 2 महीने तै रोला चाल रहा है उन पे। चाचा और हिस्सा ना कर रहे उनका, ज्यातै बटाई में भी ना दे रहे। नाज पाणी तो आंदा होगा। तो नाज पाणी आवै तो माँ वो घर ने लाग जा है। एकली खा ले के वा सारे? तो इब गेहूं पहुंचाओ के और, नू बता दो। गेहूं का के मतलब सै? मेरे कहण का मतलब यो सै, ब्याह करे जिब लाख, 2 लाख, 5 लाख, 10 लाख लावै रे, वही कर दे। न्यू देखे, मेरी बेटी का पढ़ाई का खर्चा नहीं म्हारे घर ने, अर इब किमे न किमे देऊं, शर्म आणी चाहिए उसने। कोई ना माँ, कह दूंगी मैं मेरी माँ ने, कर देगी। म्हारा नाम ना ले दिए, अगर मेरी सासू किमे कहवै थी, अपणे धोरे तै कहिए। वो कहा करे ना, सांप भी मर जा और लाठी भी ना टूटे। कदे तू म्हारा प्रचार कर दे कि मेरी सासू मन्नै दुखी करे सै। दुखी क्यां तै करो हो? और फिर या बात तो जायज है, गाम भी बूझता होगा, बहू थारी के ल्याई, के ल्याई। अर मेरी माँ किमे दे देगी तो थम भी जवाब देण जोगे हो जाओगे, इतनी तो मैं भी समझू हूँ। बस तो मन्नै उम्मीद है तेरे तै, तू समझदार सै। थारे तै कुछ कोनी कहूँ मैं, और ना मेरी माँ कहे कुछ थारे तै, मैं अपणा आप बात कर लूंगी। घर का काम सारा सीख लिया नी तन्नै, इब थोड़ा डांगर ढोर का भी सीख ले। माँ, यो सीख्या ही ना जा रहा मेरे पे। घर का तो मैं फिर भी कर लूँ थोड़ा बहुत, जिस तरह बेबे बतावै है। यो तो मुश्किल है माँ। पेपर हो लिए, छुट्टी सै कई दिन की, तो यो काम इब घेर में आके ना सीख लिया कर, ठीक सै? चाल इब घर नै, मैं करके आऊँ सारा। आगी या तो, देखै चौगरदे मुड़ के जणू तो आड़ै भूत है। हेलो। हेलो। माँ, राम राम। राम राम बेटी। ठीक सै माँ? हाँ, मैं ठीक सूं, तू तेरी सुणा बेटा, तू ठीक सै? बस मैं भी ठीक। अच्छा माँ, मन्नै एक बात करनी थी तेरे तै। हाँ, बता बेटी। माँ, मैं नू कहूँ थी, देख भाई, जिन हालातां में ब्याह होया, ले, उस टाइम तो अपणे सिचुएशन इसी थी, अपणे धोरे भी 1 रुपया भी ना था। हाँ। और एक के दिन में तू कित के करती? और इब तो माँ 4-5 महीने हो लिए ब्याह ने भी, तू थोड़ा ए ना सोचती किमे तो पहुँचा दे माँ, फर्नीचर, सामान, थोड़ी बहुत टूम ठीकरी। इब नू मान ले माँ, जब तू मेरा ब्याह करे धूमधाम तै, तो भी तो लागे रे यो खर्चा। ए बावली बेटी, तू किसी बात करे है? जब माँ का ब्योंत होता तो मैं इतना अचानक तै रिश्ता थोड़ी लेती यो। अर रही बात, तेरा काका नै कुण सा बंटवारा कर दिया खेतां का? जब वो खेतां का बंटवारा करते ना, तो फिर भी मैं कुछ सोचती बेटी। तो माँ, कोई टेम तो धर दे, ब्याह तो करती है तू मेरा, आज ना तो 2 साल पाछे, तो तू टेम धर दे बेटी, साल बाद, 2 साल बाद कर जांगी मैं जो मेरे पे बनेगा। बेटा, सामान का कोई टेम होया करे? वाणा ठाणा कदे आवेगा, उस टेम मैं कर दूंगी। माँ, इब ये तो मान ले कहते कोनी, पर मन्ने तो अजीब लागे है। मैं तो नू सोचूं, मेरी जिठानी इतना सब ल्या री है, तो मैं भी थोड़ा बहुत तो अपणा पीहर का किमे ल्याऊं। तो किसे की रीस थोड़ी होवे है। हाँ बेटी। माँ, रीस तो कोनी होंदी, पर फिर भी बराबरी तो करनी पड़े है। क्यों ना समझती तू इस बात ने? मेरी बेटी, तू कित भोली रहेगी, किसे की बराबरी ना होया करे। कोई घणा लियावे, कोई थोड़ा, कोई घणा खा जावे, कोई कम खा जावे। माँ, मैं तो कुछ भी तो कोन ल्याई, थोड़ा भी तो कोन ल्याई। कर दूंगी बेटा, इतना तो करूंगी। फिर बाकी न्यू ना अक ले, बाप तेरा ना, भाई तेरा ना, एक माँ बैठी है, किसका कर्जा चढ़वाऊंगी सर पे बेटी मैं? ठीक सै माँ, देख मन्ने तेरे कानां में का काढ दी है बात। चल, तन्ने 2 रुपये जोड़ ले। अच्छा, एक बात बता, तन्ने कोई परेशान तो ना करे है? माँ, कोई क्यों परेशान करेगा? इनका पहले ही अनाप शनाप है, इनने के जरूरत है किसी चीज की? फिर तू क्यों बावली बात करे है? माँ, ये कोई बात कोन्या, समझ गई? देणा तो पड़ेगा तन्नै। ए, दे दूंगी, फिर इतना ना हो बेटी मेरे तै, रांड बीरबानी मैं। ठीक सै माँ।